जबरदस्त चली। रावरिन कर पसंद कर गीत भी पूरा रात चली। तो एक पति और एक पति रहे ना भैया, दुयो आपस में बहुत प्यार करे ना, दुयो आपस में बहुत मेल मिलाप कर साथ रहे ना। लेकिन पति कुछ कारणवश शराबी बन जाएला और शराब पिए में घुल मिल जाएला और इतना शराब पिए लागेला कि ऊपर पत्नी के तो समझाएला तो ऊ पति नहीं मानेला और भरपूर शराबी बन जाएला। तो फिर पत्नी एक दिन फाइनल डिसीजन लेवेला कि आप ई पति से नहीं रहेगा और ऊ चल जाएला, दूसर पति खोज लेवेला। तो फिर ऊ पति जे शराबी पति रहेला, ऊ अकेले घर में बैठ जाएला और किस तरह से घुट घुट के, कलप कलप के जिएला और एक गीत के गावेला। राहुल नाम सुना थी और एक संदेश भी देवा थी कि इतना जे भी भाई मन हुआ तो कृपया करके शराब बिल्कुल नहीं पिए के भैया। शराब एक ऐसा चीज है कि पति पत्नी से लेके घर द्वार सब रिश्ता के बिगड़ा देला। से ले शराब नहीं पिए के और पिए भी है तो इंजॉय स्वरूप थोड़ा सा पिए के भैया। हाँ।